ज्यापु समाज यलं न्हापांगु काजीलाल स्मृति ब्याडमिन्टन धेंधेंबल्ला याइगु जूगु दु। समाजया संस्थापक अध्यक्ष काजीलालया लुमन्ति यलया 40गू त्वाः बाहाबहिया कासामित दथुइ धेंधेंबल्ला जुइगु धकाः सोमबाः जूगु पत्रकार सम्मेलनय् समाजया श्रम तथा युवा विभाग अन्तर्गतया युवा तथा खेलकुद उपसमितिया कजि बाबुराजा महर्जनं धयादिल। सोही कार्यक्रम निरन्तरता स्वरूप समुदायको परिचित स्थापित गर्न परिणाममुखी पहल गरी हालको अवस्थासम्म पुर्‍याउनको लागि अथक प्रयत्न गर्नुहुने यस संस्थाका श्रद्धेय संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय काजीलाल अवालेको स्मृतिमा हाल जनमानसमाझ बहुचर्चित ब्याडमिन्टनको नियमित प्रतियोगिता गर्दै जाने उद्देश्य साथ ज्यापु समाज यलको 30औँ वार्षिक साधारण सभाको उपलक्ष्यमा प्रथम अन्तरटोल ब्याडमिन्टन प्रतियोगिता 2080को आयोजना गर्नको लागेको कुरा अवगत गराउन चाहन्छु। धेंधेंबल्लाय् विजेतात मध्ये मेन्स डबलय् न्हापयात 20,000 तका, ल्यूयात 10,000 तका व लिंया ल्यू जुइगु निगू पुचःयात 5,000 5,000 तका सिरपाः बीगु धकाः धाःगु दु। आज यसको पुरस्कारको व्यवस्थामा मेन्स डबल 20,000, द्वितीयलाई 10,000, तृतीयलाई 5,000, तृतीयलाई 5,000 गरेर छुट्याएका छौँ। भेटरान डबलमा 15,000 प्रथम, 8,000 द्वितीय र तृतीयलाई 4,000-4,000 गरेर छुट्याएका छौँ। अन्डर 17 बोइजमा 10,000 प्रथम, 5,000 द्वितीय, 3,000 तृतीय र तृतीय 3,000 गरेका छौँ। गर्ल्सतर्फ 10,000 प्रथम, 5,000 द्वितीय र 3,000-3,000 गरेर तृतीय गरेका छौँ। अथे भेटरान्स डबलय् 15,000 तका, 8,000 तका व 4,000-4,000 तका, अन्डर 17 बोइज व गर्ल्सया लागि 10,000 तका, 5,000 तका व 3,000-3,000 तका छसिकथं न्हाप, ल्यू व लिंया ल्यूयात सिरपाः बीगु धकाः नं पत्रकार सम्मेलनय् जानकारी ब्यूगु खः। धेंधेंबल्ला कासा 20 गतेनिसें यलया बालकुमारी दुगु रेमिक्स ब्याडमिन्टन क्लबय् प्यन्हु तक जुइ।